अगर आप भी चाहते हैं हमारा नया ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे तो FSD% को लाल बटन दबाकर चैनल को सब्सक्राइब करें और साथ में बेल आइकन को दबाना ना भूलें। राजा यो लाइट पिया यो लाइट पकड़ के छठ में काम चले विजय रिकॉर्डिंग स्टूडियो बरसौली। पिया यो लाइट पकड़ के छठ में काम चले पिया यो लाइट पकड़ के छठ में काम चले कहिया बउआ कहिया बूची पापा यो जल्दी काम चले पापा यो जल्दी काम चले राजा यो लाइट पकड़ के छठ में काम चले पिया यो लाइट पकड़ के छठ में काम चले कहिया बउआ कहिया बूची पापा यो जल्दी काम चले पापा यो जल्दी काम चले राजा यो लाइट पकड़ के छठ में काम चले पिया यो लाइट पकड़ के छठ में काम चले शिव शंभू बरसौली की शानदार प्रस्तुति। राजा यो लाइट पिया यो लाइट पकड़ के छठ में काम चले बीतल दुर्गा पूजा यो पिया बीत गल दिवालियो छठी मैया से मांगब हम गोदी में एगो खेलौना यो करब हम अर्जी मैया के हेतै मर्जी दी देते अब गोद भरा दी देते अब गोद भरा राजा यो लाइट पकड़ के छठ में काम चले पिया यो लाइट पकड़ के छठ में काम चले शिव शंभू बरसौली की शानदार प्रस्तुति। राजा यो लाइट पकड़ के पिया यो लाइट पकड़ के छठ में काम चले रोहित भैया बाके देवरू आइब गेले गाम यो योगेंद्र बेदर्दी कहिया एबे आबे बड़ी याद यो कहिया मामी कहिया पापा बउआ यो गाम चले बउआ यो गाम चले राजा यो लाइट पकड़ के छठ में काम चले पिया यो लाइट पकड़ के छठ में काम चले कहिया बउआ कहिया बूची पापा यो जल्दी काम चले पापा यो जल्दी काम चले राजा यो लाइट पकड़ के छठ में काम चले पिया यो लाइट पकड़ के छठ में काम चले विजय रिकॉर्डिंग स्टूडियो बरसौली।